सीजी के पारस। जय जोहार संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, कल के व्लॉग में आप मन देखे हो टिकावन के वीडियो, और आज भी टिकावन और थोड़ा, मतलब थोड़ा सा टिकावन है, और ओकर आगे और कुछ कुछ होइस ओकर वीडियो हरे। देख सकते हो मोर साली मन ला कैसे हाय करत हे ते मन हा, टीना हा अउ एक झन हेमापुरी हा। और हमर मन के अभी फोटो शूट होवत हे, कपड़ा चेंज होके, ड्रेस चेंज होके। देख सकते हो मैं हा पूरा नेपाली ड्रेस पहन चुके हूँ, मतलब नेपाली वाला टोपी लगा हूँ और देवी जी ला जो है रेड रोज देवत हूँ। और ये देखो फोटो कितना जबरदस्त प्यारा आए हे। आप मन ला कैसे लगिस ये फोटो, कमेंट करके जरूर बताहू। पूरा नेपाली फैमिली आ चुके हे। पूरा नेपाली बन चुके होंगे हैं। देवी जी बोलत हे कि अभी और फोटो शूट करना है, चलो ना, चलो ना बोल के। तो देखो अभी जैसे कि मैं देवी जी के ड्रेस ठीक करत हूँ, वैसे टाइप के फोटो लेना है। तो मैं थोड़ा एक्टिंग करत हूँ कि जो है मैं हा ड्रेस अच्छा करत हूँ करके। ओकर फोटो हो चुके हे। अब ये देखो फाइनल फोटो कैसे आए, कमेंट करके बताओ। ओकर बाद बारी है फैमिली के साथ फोटो खिंचाए के। तो यहाँ पे देख सकते हो दीदी, भाभी, और यहाँ पे देखो एक झन साली भी आ चुकी है और भी कई झन साली और भाभी मन के लइका सब झन एक साथ सकला गे हन। मम्मी भी है बे, देखो मम्मी सामने आवत वही दे। और ओकर बाद सीधा एक साथ फोटो क्लिक हो चुके है। ये देखो फोटो कैसे लगत हे, आप मन हा कमेंट करके बताओ। ओकर बाद भाभी मन के और भैया मन के अलग-अलग फोटो भी क्लिक होइस। और ये देखो मोर एक नेपाली वाला फोटो, ओकर बाद लइका मन के फोटो, फिर भैया और भाभी के, ओकर बाद भाभी के। बैक टू टिकावन। संगवारी हो, ये हरे देवी जी के एक झन फ्रेंड जो कि पुलिस में हे बे, हाय करत हे। बहुत दिन बाद मिलिस हे तो खुश भी होगे। और यहाँ पे देखो लइका मन हा मस्त, सूरज हा और भी लइका मन हा मस्त गाना लगा के डांस करत हे। अब देखो मोर साली मन के डांस। संगवारी हो, एक गाना बहुत ही ज़्यादा अच्छा है, बसियो उठो कादम चाला वाला, और बहुत ही ज़्यादा अच्छा है, लेकिन अभी कॉपीराइट के कारण मैं म्यूट कर दे हूँ। लेकिन देखो आप मन हा कितना अच्छा से नाचत हे गोपी हे, सॉरी, दीपिका हा और हेमापुरी हा और टीना हा, है ना। संगवारी हो, ए हरे असमीस गाना, बिहू गाना, बहुत ही ज़्यादा फेमस है ये गाना हा। और ये डांस हा मैं पहले भी कई बार सुन चुके हूँ। संगवारी हो, ए हरे पाँच जीरो मतलब कि सौंफ और आयुष देखो मस्त खबोस खबोस के खावत है लइका मन हा खूब ऐसने, मतलब अच्छा लगता है लइका मन ला, तो मन मस्त निकाल निकाल के खात रथे। और एकर मन के डांस फिर से शुरू हो चुके हैं। फिर कर दीजिए, देखा, देखा। और रुको, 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 उसको खाली करने दो। खाना खाए के बाद, दुल्हन के बाद ऐसने जो है खूब सारा पाँच जीरा मतलब कि सौंफ रखाए रथे, ओला सब झन हा पकड़ पकड़ के लेगत जाथे खाए बर। संगवारी हो, देख सकते हो कितना झन मन आए हे और एमा से कुछ मन हा हमर सब्सक्राइबर भी है, देख सकते हो हाय करत हे। और यहाँ पे देख सकते हो बाहर के नज़ारा आप मन ला दिखात हूँ, बाहर से अंदर तक के शाम के जो है 6:30 हो चुके हैं और कितना झन मन आए हुए हैं आप मन देख सकते हो। एक झन लइका ल मैं हा धरा दे रहे हूँ वीडियो, मोबाइल ला कि जा भाई पूरा शूटिंग कर, कौन कौन आए, सब झन के चेहरा दिखना चाहिए ऐसे करके, काबर कि ये जितना झन मन भी आए ना, सब झन मन हा हमर वीडियो ला देखथे, पूरा गांव भर के मन हा सब्सक्राइब करे हे, तेकर सेती अचानक से सब्सक्राइबर बढ़ गए रहिसे हमर मन के। तो अभी सब झन हा टिकावन कर चुके हैं, टिकावन के बाद जो है ना खाना खाए बर जाना है सब झन ला, तो वो तरफ स्पेस लिमिटेड है, तो मतलब कि बारी बारी से खात जाथे। तो फिर देखो एक तरफ ये जो बीच में पर्दा लगे ना, ओकर दूसर तरफ जो है सब झन खाना खात हे। अभी थोड़ा देर आगे मैं ह दिखाहूँ, देखो वो सब लेडीज भी है, जेंट्स भी है, ओकर मन साथ लइका भी है बे, है ना। और देखो अभी ये मन जाने वाला है खाना खाए बर। ओकर बाद देखो ये तरफ ये दे जावत हे, देखो ये तरफ जो है टेबल लगे हुए है, चार कुर्सी लगे हुए है, ऐसने सेटअप बन के है बे कई ठो। और भैया मन ह और भी कई झन मन ह यहाँ पे खाना बांटत हे। यहाँ जो जो भी खाना बंटइया रथे ना, मतलब बाहर से अरेंज कर दे जाथे, ताकि खोजे ल मत लागे कि भाई कौन खाना बांटही, कौन खाना नहीं बांटे, ऐसे करके, है ना। जैसे कि हमर तरफ, हमर छत्तीसगढ़ में मतलब कि घरे के आदमी मन ह बांट देथे, तो यहाँ पे व्यक्ति अरेंज कर दे जाथे बाहर से, आउटसोर्स कर दे जाथे, ताकि वही मन ह करत रहे और कुछ ऊपर नीचे मत हो, है ना। यहाँ पे जे मन खाना खाए बर बैठे, I think ये मन पूछत रहिस कि मोर चैनल के का नाम हरे। तो देख सकथो, सब्बो झन मन ह मस्त बैठ के खाना खावत हे और पोरसइया मन ह थोड़ा थोड़ा करके पोरसत जावत हे। ये तरफ लड़का मन भी बैठे हे और फिर से बाहर के नज़ारा थोड़ा से दिखा दिस कैमरामैन ह। और फिर से यहाँ पे अंदर के नज़ारा, सब लेडीज मन ह बैठे हे मस्त, एक दूसरे से बात करत हे। और इदे मम्मी भी मेहमान मन से बात करत हे। हमन जो है बैठे हन ओ जगह टिकावन, सब झन आवत जात हे, हमन मन ला टिकावन देवत जावत हे। और इदे भाभी ह कुछ बात करत हे। फिर से एक झन गांव वाला ह टिकावन बर आ चुके हे, देख सकथो टीका लगात हे बढ़िया मस्त। ए तरफ तेजस भी हे, ओकर दोस्त मन भी हे। संगवारी हो, थोड़ा देर बाद ठंडा लगे के शुरू हो चुके रहिसे, तो भाभी लेके आगे एक लाल शॉल, ताकि देवी जी ला ठंडा मत लगे। ये लइका ला देखो कितना मस्त क्यूट हे। और जो है संगवारी हो, दोपहर से शाम तक बैठे बैठे वेट करते करते मोर हालत खराब हो गे रहिसे बिल्कुल। पहले तो एकदम खूब स्माइल करते हुए बैठे रहे हूँ, ओकर बाद एकदम ऐसे नॉर्मल हो गया हूँ एकदम, मतलब हालत खराब हो गे रहिस बैठे बैठे। देखो बेचारा सीजी के पारस के हालत कैसे हो गए बैठे बैठे तेला। और यहाँ पे माता जी हा फिर से जो है मेहमान मन के साथ बात करत हे और कैमरा ला ऐसे, मतलब ए तरफ देख ऐसे करके मैं हा यही करे हूँ, तो देखे लगे ध्यान से। अब ये लइका ला देखो मस्त खेले लग गे। ओकर बाद गाना चलिस तो फिर डांस भी करे लग गे। ये देखो कैसे डांस करत हे। ये लइका के स्माइल ला देखे के बाद अभी देखो आप मन हा, उतलैनपुर के बादशाह भी आ चुके हे, मस्त ऊपर से आवत हे और अभी छलांग लगाने वाला है। ये दे, थोड़ा सा पानी पिया जाए, दिमाग को ठंडा किया जाए। अब देखो आप मन हा काम करैया मन के डांस। संगवारी हो, अपन शक्ति के प्रयोग करे जाही अउ ये लइका ला हंसाए जाही। संगवारी हो, रात हो चुके हे और सब कार्यक्रम संपन्न हो चुके हे। वहाँ पे देख सकते हो पिताजी बैठ चुके हैं खाना खाए बर, और यहाँ पे दीपिका और यहाँ पे हेमापुरी और यहाँ पे सीजी के पारस और यहाँ पे बैठी देवी जी हा, आत हे देवी जी हा। और इस तरफ और मम्मी, हेमापुरी की मम्मी, और ये क्या नाम है? टीना। टीना। और ये इसका क्या नाम है? आयुष, सुपर डुपर एनर्जेटिक बॉय। और इधर अजयपुरी। और ओती हेमा दीदी जो है खाना ला लावत हे ब्लैक साड़ी में जो है वे, और बाजू में है भाभी, सीमा भाभी, और ये भैया, गोवा वाले भैया, गोवा वाले भैया। और वहाँ पे एक भाभी। आपका मैं बाल से बाल खोल चुकी हूँ। तीन, चार, पाँच बार शादी हो चुका है। तीन, चार, पाँच बार, रुको ना, सुंदर रखी ना जो आज। हाँ, मेरा तीन, चार, पाँच बार शादी नहीं हुआ है यार। ये I think चौथा बार है। एक बार हमारे समाज में हुआ, गायत्री समाज में हुआ, आर्य समाज में हुआ। गिनो, आप गिनो। पहले आर्य समाज में, फिर हमारे समाज में, फिर गायत्री मंदिर में तीन हुआ। नेपाली समाज में। चौथा हो गया कि नहीं हुआ? कैसा लग रहा है आपको? एक ही इंसान से चार बार शादी हुआ। इतना तो अच्छा बात है ना। अरे, मैं फंस गई ना, एक बार शादी, एक ही सात जन्म के लिए फंसते हैं। अभी फिर एक काम करता हूँ, मैं तीन बार और करवा देता हूँ एक एक साल के गैप में, फिर हो जाएगा सात जन्म का फिर। नहीं, अभी चार बार शादी किया है तो सात जन्म करके और। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतनी दूरिहा तक। वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, शेयर कर दो, और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, यदि आप मन चाहत हो कि अपन खाली समय में, जैसे कि फॉर एग्जांपल अगर आप मन हाउस वाइफ हरो या स्टूडेंट हरो या फिर कोई जॉब वगैरह करत हो, तो अपन काम ला करते हुए, अपन पढ़ाई ला करते हुए खाली समय में 1 से 2 घंटा मोबाइल से काम करके अगर अपन एक्स्ट्रा इनकम करना चाहत हो, तो आप मन मोला कॉल कर सकत हो 9111193541 में। संगवारी हो, काबर कि मैं खुद काम ला करत हूँ और अच्छा है, बहुत झन आदमी मन इनकम करत हे, मैं भी करत हूँ, तो तेकर सेती मैं आप मन ला शेयर करत हूँ, जानकारी ले सकत हो। अगर आप मन ला अच्छा लगी, आप मन ला लगथे कि मैं कर सकत हूँ, तो आप मन भी कर सकत हो।